ਲੋਕਾਂ ਦੀ ਪਾਵਨ ਗੋਦ ਦਾ ਨਿੱਘ ਮਾਣ ਵਾਲੇ ਨੇਮੀ ਪ੍ਰੇਮੀ ਮਹਾਂਪੁਰਸ਼ਾਂ ਦੀਆਂ ਬਖਸ਼ਾਂ ਲੈਣ ਵਾਲੀਆਂ ਰੂਹਾਂ ਸੱਚਖੰਡ ਵਾਸੀ ਬਾਬਾ ਅਨੰਤ ਰਾਮ ਜੀ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੀ ਘਾਲਣਾ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨੇ ਚੌਂਕੜਾ ਮਾਰ ਕੇ ਮੇਰੇ ਅਕਾਲ ਨੂੰ ਪਰਮੇਸ਼ਰ ਨੂੰ ਮਨਾਉਣ ਵਾਸਤੇ ਆਪਣੇ ਜ਼ਿੰਦਗੀ ਵਿੱਚ ਕੁਝ ਸਮਾਂ ਇੱਥੇ ਬਤੀਤ ਕੀਤਾ ਜਿਹੜੇ ਪਰਮੇਸ਼ਰ ਨਿਰੰਕਾਰ ਦੀ ਉਸਤ ਦੇ ਨਾਲ ਜੁੜ ਕੇ ਸਾਡੇ ਵਾਸਤੇ ਬ੍ਰਹਮ ਗਿਆਨੀ ਸਦ ਜੀਵ ਹੈ ਨਹੀਂ ਮਰਦਾ ਸੰਸਾਰ 'ਤੇ ਉਹ ਘਾਲਣਾ ਘਾਲ ਕੇ ਗਏ ਨੇ ਜਿਸ ਘਾਲਣਾ ਨੂੰ ਅਸੀਂ ਸਾਰੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਅਸੀਂ ਵੀ ਆਉਣ ਵਾਲੀਆਂ ਪੀੜ੍ਹੀਆਂ ਨੇ ਵਰਤਣਾ ਮਹਾਂਪੁਰਸ਼ਾਂ ਨੇ ਏਡੀ ਵੱਡੀ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਦਾਤੇ ਦੀ ਰਹਿਮਤ ਸਦਕਾ ਇਸ ਇਲਾਕੇ ਨੂੰ ਭਾਗ ਲਾਇਆ ਜਿੱਥੇ ਜੀਵਨ ਸੁਧਾਰਨ ਵਾਸਤੇ ਜੀਵਨ ਵਿੱਚ ਮੋੜ ਲਿਆਉਣ ਵਾਸਤੇ ਆਪਣੇ ਜੀਵਨ ਨੂੰ ਸ਼ਬਦ ਨਾਲ ਜੋੜਨ ਵਾਸਤੇ ਗੁਰਦੇਵ ਦੀ ਬਾਣੀ ਦੇ ਪ੍ਰਵਾਹ ਚੱਲਣ ਡਏ ਨੇ ਮਹੀਨਾ ਹੀ ਹੋ ਚੱਲ ਗਿਆ ਭਾਗਾਂ ਵਾਲੇ ਵੀਰ ਗੁਰਮੁਖ ਮਹਾਂਪੁਰਸ਼ਾਂ ਦੇ ਪਿਆਰ ਵਾਲੇ ਆਪਣੀ ਧਰਮ ਦੀ ਕਿਰਤ ਨੂੰ ਸਫਲਿਆਂ ਕਰਦੇ ਨੇ ਰੋਜ਼ ਇੱਕ ਸਰੀ ਅਖੰਡ ਪਾਠ ਸਾਹਿਬ ਜੀ ਦੇ ਭੋਗ ਪੈਂਦੇ ਨੇ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਹੋਣਾ ਦੀ ਲੱਗੀ ਡਿਊਟੀ ਮਿੱਠੀ ਜੀਭਾ ਮਾਲਕ ਨੇ ਦਿੱਤੀ ਨਾਲ ਗੁਰੂ ਦੀ ਉਸਤਤ ਆਪ ਜੀਆਂ ਦੀਆਂ ਸੁਨੇਹਾਂ ਮਹਾਂਪੁਰਸ਼ਾਂ ਦੇ ਚਰਨਾਂ 'ਚ ਅਰਦਾਸਾਂ ਬੇਨਤੀਆਂ ਜੋਦੜੀਆਂ ਮੇਰਾ ਮਾਲਕ ਰਹਿਮਤਾਂ ਕਰੇ ਤੁਹਾਡੀ ਕੀਤੀ ਸੇਵਾ ਨੂੰ ਫਲ ਲੱਗਣਾ ਹੀ ਲੱਗਣਾ ਸਾਧ ਸੰਗਤ ਜੀ ਕੋਈ ਬੱਚਾ ਮਾਂ ਦੀ ਸੇਵਾ ਕਰ ਲਵੇ ਮਾਂ ਸੀਸਾਂ ਦੇਵੇਗੀ ਕੋਈ ਬੱਚਾ ਪਿਓ ਦੀ ਸੇਵਾ ਕਰ ਲਵੇ ਪਿਓ ਸੀਸਾਂ ਦੇਵੇਗਾ ਅਤੇ ਮਹਾਂਪੁਰਸ਼ਾਂ ਦੇ ਦਰ 'ਤੇ ਆਏ ਸੇਵਾ ਕੀਤੀ ਕਿਤੇ ਵਿਰਥੀ ਚਲੇ ਜਾਵੇਗੀ ਗੁਰੂ ਨੇ ਤਾਂ ਇੱਕ ਮੀਲ ਪੱਥਰ 'ਤੇ ਸਾਨੂੰ ਲਿਖ ਕੇ ਦੇ ਦਿੱਤਾ ਵੀ ਵਿਰਥੀ ਕਦੇ ਨਾ ਹੋਵੇ ਜਨ ਕੀ ਅਰਦਾਸ ਜਿਹੜਾ ਜਨ ਬਣ ਕੇ ਅਰਦਾਸ ਕਰੇ ਉਹਦੀ ਸੇਵਾ ਵਿਰਥੀ ਜਾ ਸਕਦੀ ਨਹੀਂ ਆਓ ਹੁਕਮ ਲੱਗਾ ਛੋਟੇ ਵੀਰ ਦਾ ਹੁਕਮ ਦੇ ਪ੍ਰਥਾਏ ਆਪ ਜੀਆਂ ਦੇ ਨਾਲ ਗੁਰੂ ਇਤਿਹਾਸ ਦੀ ਸਾਂਝ ਪਾਉਣ ਵਾਸਤੇ ਥੋੜ੍ਹਾ ਜਿਹਾ ਸਮਾਂ ਜਿੰਨਾ ਵੀ ਪ੍ਰਬੰਧਕ ਜਨ ਇਹਨੂੰ ਬਹੁਤਾ ਕਰਕੇ ਜਾਣਾਂਗੇ ਥੋੜ੍ਹਾ ਕਰਕੇ ਨਹੀਂ ਮੇਰਾ ਮਾਲਕ ਰਹਿਮਤਾਂ ਕਰੇ ਜਿੰਨੇ ਅਸੀਂ ਬੈਠੇ ਹਾਂ ਆਪਣੀ ਵਿਚਾਰ ਛੱਡ ਕੇ ਮਹਾਂਪੁਰਸ਼ਾਂ ਦੇ ਨਾਲ ਜੁੜੋ ਬਾਜਾਂ ਵਾਲੇ ਬਾਪੂ ਦੀ ਫਤਿਹ ਕਹੋ ਫਤਿਹ ਤੋਂ ਉਪਰੰਤ ਮੈਂ ਗੁਰ ਇਤਿਹਾਸ ਦੀ ਵਿਚਾਰ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਰੱਖਾਂ ਜਿੰਨੇ ਕਬੀਰ ਸੇਵਾ ਵਾਲੇ ਨੇ ਜਿੱਥੇ ਜਿੱਥੇ ਡਿਊਟੀਆਂ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਹੋਣਾ ਪ੍ਰਬੰਧਕ ਜਨਾਂ ਲਾਈਆਂ ਸਾਰਿਆਂ ਦਾ ਸਤਿਗੁਰੂ ਜੀ ਕਿਰਪਾ ਕਰਕੇ ਹਾਜ਼ਰਾ ਆਪਣੇ ਦਰ ਘਰ ਵਿੱਚ ਲਾ ਲਏ ਅਤੇ ਢਿੱਲੀ ਫਤਿਹ ਨਾਲ ਬੁਲਾਇਓ ਆਖੋ ਜੀ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕਾ ਖਾਲਸਾ ਵਾਹਿਗੁਰੂ ਜੀ ਕੀ ਫਤਿਹ ਇੱਕ ਵਾਰ ਫਿਰ ਖੇਚਲ ਕਰੋ ਜਿਨ੍ਹਾਂ ਨਾਲ ਕੋਈ ਵਾਸਤਾ ਨਹੀਂ ਸਾਡਾ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਖੂਨ ਦੇ ਧਿਆਏ ਨੇ ਜਿਹੜੇ ਸਿੱਖੀ ਦਾ ਮਲੀਆ ਮੇਟ ਕਰਨ ਵਾਸਤੇ ਤੁਲੇ ਹੋਏ ਨੇ ਜਿਹੜੇ ਕਿਰਤੀਆਂ ਨੂੰ ਦਬਾਉਣ ਵਾਲੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਕਿਰਤੀਆਂ ਦੇ ਹੱਕ ਖਾਣ ਵਾਲੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦਾ ਵੀ ਭਲਾ ਮੰਗੋ ਆਖੋ ਨਾਨਕ ਨਾਮ ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ ਤੇਰੇ ਭਾਣੇ ਸਰਬੱਤ ਦਾ ਭਲਾ ਇਸ ਗਦਰ ਘਰ ਵਰਗਾ ਘਰ ਕੋਈ ਨਹੀਂ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਵਲੀ ਪਾਤਸ਼ਾਹ ਜੀ ਕਿੱਡੇ ਵਿਸ਼ਾਲ ਦਿਲ ਹੈ ਕੋਈ ਛੁਰੀ ਫੜ ਕੇ ਖਲੋਤਾ ਹੋਇਆ ਕੋਈ ਕਿਸੇ ਦਾ ਗਲਾ ਘੁੱਟਣ ਵਾਲਾ ਬਣਿਆ ਹੋਇਆ ਅਤੇ ਮੇਰੇ ਸ਼ਹਿਨਸ਼ਾਹ ਕਹਿੰਦੇ ਉਹ ਗੁਰਸਿੱਖਾ ਇਹਦੇ ਅਲਣਾ ਵੇਖ ਧਿਆਨ ਅਕਾਲ ਦੇ ਨਾਲ ਜੋੜ ਕੇ ਅਤੇ ਇਹਦੀ ਵੀ ਅਰਦਾਸ ਕਰ ਬਾਪੂ ਕਿਰਪਾ ਕਰੇ ਮੈਂ ਬਹੁਤੇ ਵਿਸਥਾਰ 'ਚ ਨਾ ਜਾਵਾਂ ਕੁਝ ਇਤਿਹਾਸ ਵਿੱਚੋਂ ਕਿਹਾ ਜਾਵੇ ਸਾਰੀ ਸੰਗਤ ਵੱਲੋਂ ਮਾਣ ਸਤਿਕਾਰ ਗੁਰਦੇਵ ਕਿਰਪਾ ਕਰੇ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਉਹ ਪਿਆਰ ਦੇ ਕੇ ਗਏ ਨੇ ਗੁਰੂ ਕਿਰਪਾ ਕਰੇ ਮੇਰਾ ਮਾਲਕ ਇਸ ਰੰਗ ਨੂੰ ਹੋਰ ਗੂੜਾ ਕਰੇ ਬਾਪੂ ਆਹ ਬਾਪੂ ਕਹਿੰਦਾ ਲਾਲ ਰੰਗ ਤਿਸ ਕੋ ਲੱਗਾ ਜਿਸ ਕੇ ਵਡਭਾਗਾ ਮੈਲਾ ਕਦੇ ਨਾ ਹੋਵੇ ਨਾ ਲਾਗੇ ਦਾਗਾ ਗੁਰੂ ਕਿਰਪਾ ਕਰੇ ਨਾਮ ਦੇ ਰੰਗ ਵਿੱਚ ਸਤਿਗੁਰਾਂ ਰੰਗਿਆ ਹੋਇਆ ਮੇਰੇ ਸਤਿਕਾਰਯੋਗ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਮਾਤਾ ਜੀ ਉਹ ਘਰੋਂ ਜਲ ਪਾਣੀ ਛਕਿਆ ਅਤੇ ਕਹਿੰਦੇ ਜਹੇਦਾਰ ਜੀ ਮਾਇਆ ਲੈ ਜਾਓ ਉਹਨਾਂ ਵੱਲੋਂ ਸੌ ਦੰਬੜਾ ਆਇਆ ਗੁਰਦੇਵ ਕਿਰਪਾ ਕਰਨੀ ਸਾਹਿਬ ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ ਬਖਸ਼ਿਸ਼ ਕਰਨੀ ਮੇਰੇ ਵੱਡੇ ਵੀਰ ਭਾਈ ਜੋਗਿੰਦਰ ਸਿੰਘ ਜੀ ਡੱਲੇ ਵਾਲੇ
मेरे परम मित्र सौ दंबड़ा उन्हां वल्लों अपने वीरां दे इतिहास का सत्कार पटवारी साहब जिन्हां नूं सतगुरां बड़ी बख्शिश की इस दर घर नाल जुड़े तो मालक ने सारियां दिल दियां आशावां पूरियां कीतियां तरक्की बख्शिश की गुरदौर साहब बने वड्डे वीर ने उन्हां वल्लों माया सारियां वल्लों माया माया ना मैं तुहाडी कहां इतिहास विच्चों कुछ कह के वेखां हुणे हुणे आउंदिया आउंदिया सानू सत्कारयोग भाई अमरजीत सिंह होणा ने एक बचन लाता है उस बचन नूं पूरा करना सत्संग ऐस स्थान ते भाग किवें लगे ऐस स्थान नूं मैं तो कहांगा महापुरश चोला बदल के आउंदे पता नहीं किन्ने क जन्म इस धरती ते बह के साडे वास्ते साडे भले वास्ते इत्थे किरत कर गए ये बूटा ला गए नदेड़ दी धरती आ बाजां वाले पातशाह जी तुहाडे चौथे तख्त ते आ इत्थों तुरन लगे ने बाबा दीप सिंह जिया ने बेनती की महाराज नदेड़ जाना पातशाह कहिंदे हाँ बाबे दया सिंह ने आखा महाराज महा सुख दा साह मिलिया ते हुण जंगल बेला जंगलां दे विच्चों दी काहियां दे विच्चों दी उहनूं जावांगे ते पातशाह कहिंदे दया सिंह दुख झल के सुख मिलना ते सानू जरूरी काम है एक उत्थे साडा एक सज्जन है उहनूं मिलना बापू ने पड़ाओ पड़ाई बहादुर शाह दे नाल नदेड़ दी धरती ते जाके माधो दास बरागी दे डेरे कोई उहदे नाल रिश्तेदारी नहीं बंदगी वाला किराए ना पै जावे ये गुरु नानक दे दर दा मिशन है कि जेड़ा बंदगी वाला उहदी वल भन्न के भी पातशाह सेवा करदे ने गुरदेव ने कहिंदे जिद्दण नदेड़ दी धरती ते जाके माधो दास बरागी दे डेरे विच अपना विश्राम कीता मेरे संसार दे इस जगत अंदर हिंदुस्तान दी धरती ते लोकां दे मना अंदर हिंदुआं ने बहुत ज़्यादा भरम पाए हुए सूज ग्रहण दा बड़ा ज़्यादा जोर सी अज भी कई जेड़े मनमुख लोग ने उहदी गल करदे ने ये माधो दास बरागी भी कहिंदे उदण सूरज ग्रहण लगा होया अपने डेरे नहीं इहदे चाटड़े डेरे ने बाजां वाले शहनशाह तीन लोग दे मालक आण के पलंगे ते बैठे ने ते सिंघां नूं बेनती कीती भी गुरु प्यारिओ जंगलां चों दी तुरदे आए हाँ ते पड़ाओ पड़ाई करके आए हाँ ते प्रशादा जरूरी आ प्रशादा तैयार होना चाहिए लंगर तैयार होना चाहिए इत्थे आण के कई गुरसिख तर्क करते ने पर बाजां वाले साहब जी ने इतिहास नूं फरोलिया जावे इतिहास नूं वेख्या जावे तर्क करन वाली कोई गल ऐस पातशाह जी ने नहीं छड्डी गुरदेव की बाणी का फरमान है मास मास कर मूर्ख झगड़ा ज्ञान ध्यान नहीं जाना कौन मास कौन साग कहावे किस पै पाप समाना गेंडा हूं मार होम जग की है जे जग करना ते उस वेले दी पंडित रीति दस दी भी गेंडा मारना पवेगा इस बने ना जावा बापू ने सिखा नू बेनती करती सिख ते धाड़ मार नू फिर तगड़े ना इस गल नू इशारा चाहिए जथेदार दा चटंगे दो चार ला दिते गए माधो दास बरागी दे डेरे विच चढ़ियां होईयां गौआं चोनियां गईयां एक बन्ने चुल्हा पुट के खीर धर दित्ती गई दूसरे बन्ने लोह तपनी चालू हो गई तीसरे बन्ने गुरु लाला ने अपना प्रोग्राम तैयार कर लिया इन्हां चीज़ां नूं वेख के वैष्णो मत दे साधु दे चेलियां ने बड़ा तर्क किया वैष्णो सो जो विष्ण दी माया ते भिन्न जिहदे ते विष्णु दी माया नहीं कम करदी ओह वैष्णो आ अहीं सारे विष्णु दी माया विच ग्रसे होए आ साध संगत जी बड़े प्यार सत्कार दे नाल गुरु के लाला ने जदों ये प्रोग्राम कर दिता चेले वेख के घबराए छे छे फुटे जवान सत सत चक्कर दमालिया के उत्ते भरियां हुई कड़िया के नाल बाहां मगर मौर भरे हुए ने ढालिया के नाल ते सत सत फुटे नेजे ने कोल इन्हां दा रूप सिपाहियां वाला बहादुरां वाला शेरां वाला वेख के डरदे भी है एक चेले ने बेनती की भी साडा तो जोर नहीं चलना
माधो दास नूं जाके बेनती की जाए। चेले माधो दास नूं दसण वास्ते तुरन लगे ने नदेड़ दी धरती ते बरागी दा डेरा कलगी आले पातशाह सारा प्रोग्राम बदल के आप मल के बैठे ने। इहदा वेरवा इन्हां अखरां विच कविता विच सरवण करिए। बाजा वाले गुरुआ दे विच बाग दे वेखो हुण साध दे करम जाग दे वेखो हुण साध दे करम जाग दे ओ बैठ के पलंग उत्ते सौण बदले आए गुरु बंदे नूं बणाउण बदले आए गुरु बंदे नूं बणाउण बदले बाजा वाले गुरुआ के विच बाग दे वेखो हुण साध दे करम जाग दे वेखो हुण साध दे करम जाग दे ओ बैठ के पलंग उत्ते सौण बदले आए गुरु बंदे नूं बणाउण बदले आए गुरु बंदे नूं बणाउण बदले ओज सिंह नाल सी सवार घोड़िया दे हो गए अज मेल चरां दे विछोड़िया दे हो गए अज मेल चरां दे विछोड़िया दे भुल्लिया नूं रस दे भी पाउण बदले आए गुरु बंदे नूं बणाउण बदले आए गुरु बंदे नूं बणाउण बदले गाई थले वछे छड चौंदे शीरां नूं कई कहिंदे हलवे बना लो खीरा नूं कई कहिंदे हलवे बना लो खीरा नूं मांझ लईए भांडे दी पकाउण बदले आए गुरु बंदे नूं बणाउण बदले आए गुरु बंदे नूं बणाउण बदले फुल्लां दी वाड़ी दे विच कोड़े चार दे मोतियां गुलाब जो खराब कर दे फुल्लां दी वाड़ी दे विच कोड़े चार दे मोतियां गुलाब जो खराब कर दे मोतियां गुलाब जो खराब कर दे कोई ना आवे सिंगां नूं हटाउण बदले आए गुरु बंदे नूं बणाउण बदले आए गुरु बंदे नूं बणाउण बदले हरी सैन लियांदा सी सकेत मंडियों पाता सिद्ध रस ते हटा के डंडियों पाता सिद्ध रस ते हटा के डंडियों ढस दूर चले जी सुनाउण बदले आए गुरु बंदे नूं बणाउण बदले आए गुरु बंदे नूं बणाउण बदले।